بسم اللہ الرحمن الرحیم۔ حضرات گرامی، آج آپ احباب کے سامنے تصوف کے اس پروگرام کے ساتھ ہم حاضر ہیں۔ ہمارے ساتھ ہمارے مدرسے کے طالب علم محمد علی رضا اور محمد عبداللہ محمد عبید آپ احباب کے سامنے موجود ہیں۔ آج ہم اپنے تصوف کے اس پروگرام کو آگے بڑھائیں گے اور اسی مناسبت سے سب سے پہلے اپنے تصوف کے پروگرام کا آغاز ہم نعت رسول مقبول صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم کے ساتھ کریں گے۔ نعت رسول مقبول صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم آقا کی بارگاہ میں جو مدح سرائی فرمائیں گے محمد عبداللہ صاحب، آئیے ہم ان سے آقا علیہ السلام کی نعت سنتے ہیں۔ ہر وقت تصور میں مدینے کی گلی ہو، ہر وقت تصور میں مدینے کی گلی ہو، اور یاد محمد کہ میرے دل میں بسی ہو، ہر وقت تصور میں مدینے کی گلی ہو، ہر وقت تصور میں مدینے کی گلی ہو، اور یاد محمد میرے دل میں بسی ہو۔ اے کاش میں بن جاؤں مدینے کا مسافر، اے کاش میں بن جاؤں مدینے کا مسافر، پھر روتی ہوئی طیبہ کو بارات چلی ہو، اے کاش مدینے میں مجھے موت یوں آئے، اے کاش مدینے میں مجھے موت یوں آئے، قدموں میں تیرے سر اور میری روح چلی ہو، ہر وقت تصور میں مدینے کی گلی ہو، اور یاد محمد کہ میرے دل میں بسی ہو، آقا کا گدا ہوں اے جہنم تو بھی سن لے، آقا کا گدا ہوں اے جہنم تو بھی سن لے، وہ کیسے جلے جو غلام مدنی ہو، ہر وقت تصور میں مدینے کی گلی ہو، اور یاد محمد کہ میرے دل میں بسی ہو، ہر وقت تصور میں مدینے کی گلی ہو۔ حضرات گرامی، آپ احباب نے یہ نعت رسول مقبول صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم سنی، ہر وقت تصور میں مدینے کی گلی ہو۔ تو کیا انداز ہے، کیا بات ہے سرکار کے شہر مدینہ کی۔ وہ پیارا شہر مدینہ
जिनके लिए किसी ने क्या खूब कहा कि मक्के में लड़ाई हराम है और मदीने में जुदाई हराम है। मक्का अल्लाह का घर है, मदीना रसूल अल्लाह का घर है। मक्का तुल मुकर्रमा है और मदीना तुल मुनव्वरा है। तो हज़रात ग्रामी, हम अपने तसव्वुफ़ किसी प्रोग्राम को आगे बढ़ाते हुए अगले एक नन्हे आलिम दीन के पास जाते हैं और उनसे दीन इस्लाम की बहुत प्यारी प्यारी मीठी मीठी बातें सुनते हैं। ये हमारा प्रोग्राम करने का मकसद जो है वो ये है कि हमारी नई आने वाली जो नस्लें हैं, उलमा इकराम बड़े बड़े तो आप अहबाब से भी सुनते हैं, नई आने वाली जो नस्लें हैं उनको हम बेदार करना चाहते हैं। इसके अलावा हम आपको ये पैगाम देना चाहते हैं कि अपने बच्चों को नबी पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम के दीन का खादिम बनाओ, दीन का नौकर बनाओ, और बजाय इसके कि आपके बच्चे के हाथ में पिस्तौल हो, आपके बच्चे के हाथ के अंदर दुनिया के लिहाज से कोई गलत चीज़ हो, हम ये चाहते हैं कि आपके बच्चे के हाथ में अल्लाह का कुरान हो, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हदीस मुबारक हो। हम ये चाहते हैं कि बजाय इसके कि बच्चे की ज़ुबान पर गाना हो, गंदे डायलॉग हों, दुनिया की बातें हों, हम ये चाहते हैं कि आपके बच्चे की ज़ुबान पर या नबी की नात हो, या रसूलुल्लाह की हदीस हो, या अल्लाह का प्यारा कुरान हो। तो हम आप अहबाब के सामने ये प्रोग्राम तसव्वुफ़ का जो होता है, ये हम इस अंदाज़ में करते हैं, एक नए अंदाज़ में, जो हमारी नए आने वाली जो नस्लें हैं उनको जज्बा दिलाता है, उनको शऊर आता है कि हमने आप अहबाब से गुफ्तगू कैसे करनी है, हमने आप अहबाब के साथ कौन से ऐसे पैगाम हैं। जब हम इन बच्चों को ये बातें सिखाएंगे तो यकीनन इसी उम्र से जब ये आपके सामने बातें करेंगे तो जब बड़े होंगे, ज़िंदगी के अंदर जब गुनाह करने लगें तो सोच तो आएगी ना कि मैं छोटा होता हुआ सरकार की हदीस बयान करता था, जब मैं छोटा था तो मैं रसूलुल्लाह की नात पढ़ा करता था, आज मैं क्या कर रहा हूँ। इससे शर्म तो आएगी ना, सोच तो आएगी ना। तो हम इसीलिए ये पैगाम आप तक पहुँचाते हैं, आपके बच्चे भी इस काबिल हो जाएं कि नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का जो दीन है उसको आप तक पहुँचाएँ। क्योंकि नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि जिस जमात के अंदर बच्चों की आवाज़ें ना हों तो उस नमाज पर वो जो जमात है उसको अल्लाह की बारगाह में कबूल होने में शक होता है। मैं एक उलमा इकराम से ये बात कर रहा था, हमारे बहुत अच्छे दोस्त हैं, मुफ्ती साहब हैं, उन्होंने कहा कि शाह साहब कोशिश किया करें जब मस्जिद में जाते हैं तो बच्चों को साथ लेकर जाएं। मैंने पूछा बच्चों को साथ ले जाने की वजह, उन्होंने कहा कि यहाँ से ही हम बच्चों को तरगीब देंगे कि मस्जिद में कैसे जाते हैं, नमाज़ें कैसे पढ़ी जाती हैं, दीगर साले अमल हम कैसे करते हैं, यहीं से बच्चों की आदत बनती है। तो हज़रात गिरामी, इन्हीं बातों को हम आप तक फैलाने के लिए, पहुँचाने के लिए हम एक नन्हे आलिम दीन की तरफ बढ़ते हैं मोहम्मद अली रज़ा से। आइए उनसे सरकार मदीना सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम के दीन की प्यारी प्यारी बातें सुनते हैं। लजपाल नबी मेरे दरदां दी दुआ देना, लजपाल नबी मेरे दरदां दी दुआ देना, जिदों वक्त नज़ाया वे दामन दी हवा देना, लजपाल नबी मेरे दरदां दी दुआ देना। मैं नात तेरी पढ़ना, मैं जिक्र तेरा करना, मैं नात तेरी पढ़ना, मैं जिक्र तेरा करना, इस जिक्र दी बरकत ना, इस जिक्र
दी बरकत नाल मेरी कब्र बसा देना। लजपाल नबी मेरे दर्दां दी दुआ देना। सरकार दी महफिल विच असी जोली वचा बैठे। सरकार दी महफिल विच जोलियां विचा बैठे। लज रख ली वे लजपाला, लज रख ली वे लजपाला, खाली ना उठा देना। लजपाल नबी मेरे दर्दां दी दुआ देना। जिदों वक्त निराया वे दामन दी हवा देना। दिल रोंदा है जांदे ने जदों लोकी मदीने नो। दिल रोंदा है जांदे ने जदों लोकी मदीने नो। हुण सानू भी आका, हुण सानू भी आका दरबार विखा देना। लजपाल नबी मेरे दर्दां दी दुआ देना। लजपाल नबी मेरे दर्दां दी दुआ देना। आसी दी तमन्नाए रवा के मदीने विच। आसी दी तमन्नाए रवा के मदीने विच। भावें तैबा दे कुत्तियां दे, भावें तैबा दे कुत्तियां दे पैरां च बिठा देना। लजपाल नबी मेरे दर्दां दी दुआ देना। जिदों वक्त निराया वे दामन दी हवा देना। तो हज़रात ग्रामी, आपने नात रसूल मकबूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुनी। आइए हम अपने इसी प्रोग्राम को आगे बढ़ाते हुए आपको आगे लेकर चलते हैं। तो हज़रात ग्रामी, ये माह मुबारक जो मुहर्रमुल हराम हमारी ज़िंदगी से गुज़र रहा है, इसकी निस्बत अहले बैत के साथ है। जैसा कि पिछला प्रोग्राम के अंदर हमने अहले बैत रिदवान का ज़िक्र किया, इस महीने के अंदर भी अहले बैत की बड़ी सारी निस्बतें हैं, बड़ी मोहब्बतें हैं, बड़ी शफ़क़तें हैं, जिनकी वजह से आज ये कायनात का निज़ाम चल रहा है। हम ये कहते हैं, अगर करबो बला के मैदान में अहले बैत का एक एक फ़र्द जामे शहादत नोश ना करता, आज कोई मिंबर पर मौलवी बैठने के काबिल ना होता, आज मस्जिद में अजान ना होती, आज हम आसानी से नमाज ना पढ़ सकते, यजीद का दौर आ जाता। मेरे इमाम अली मुकाम सैयदना इमाम हुसैन ने करबो बला के मैदान में जामे शहादत नोश किया, इसलिए कि नाने का दीन बाकी रह जाए, इस्लाम रह जाए। आपने अपनी औलाद को नहीं देखा, आपने अपनी जान को नहीं देखा, घर बार नहीं देखा, अगर देखा तो अपने नाने का दीन देखा। आज वो दीन हमारे पास है। वो पैगाम इमाम हुसैन जो छोड़ के गए हैं वो ये है, आपने कहा कि मेरे नाने की शरीयत के लिए अगर
तुम्हें जाने भी देना पड़े तो दरेग ना करना। मैं हुसैन अपने नाने की शरीयत के लिए अपने बच्चे कुर्बान कर रहा हूँ। तो हज़रात ग्रामी, वो दीन आज हमारे पास है। हम उसी दीन में रहते हुए नमाज़ें पढ़ रहे हैं, कुरान की तलावतें कर रहे हैं, हज, उम्रा, ज़कात अदा कर रहे हैं, दीगर साले अमल कर रहे हैं। तो हज़रात ग्रामी, आज दीन इस्लाम के साथ वाबस्ता हो जाओ, दीन इस्लाम के साथ मोहब्बत और मुवद्दत करो, इस्लाम के साथ ऐसी निस्बत करो कि हर चीज़ कुर्बान हो जाए तो रहे तो रसूलुल्लाह का दीन रहे। हर चीज़ को आप छोड़ दो, लेकिन कोई ऐसा अमल ना करना, कोई ऐसा आपने काम ना करना, आपके काम करने की वजह से, आपका बुरा अमल करने की वजह से नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शरीयत पर दाग आए। लोग कहें देखो हुसैन तो बच्चे कुर्बान कर गए, आज जिनके लिए दीन बचाया था वो क्या कर रहे हैं। तो हज़रात ग्रामी, दीन के साथ प्यार करो, उल्फत करो, इश्क करो, दीन को फैलाओ। आज हमारे पास ये अमानत है, इस अमानत को हमने आगे फैलाना है। मैं अक्सर ये कहा करता हूँ, हम दीन के ठेकेदार नहीं हैं, हम दीन के पहरेदार हैं। हम दीन को क्या कर सकते हैं, जिसकी हिफाजत मेरा खुदा कर रहा है। हम तो बस अपने हिस्से का काम कर रहे हैं, इसलिए हम काम कर रहे हैं अपने हिस्से का कि हमारा रब जो है इस दीन की बरकत से हमारे अमाल जो है वो बेहतर फरमा देगा, हमें जन्नत मिल जाएगी। दीगर साले अमल हम इसलिए करते हैं कि अल्लाह तबारक व तआला में अपने बरगज़ीदा बंदों में लिखेगा। हमारा तसव्वुफ़ का यही प्रोग्राम है और इसी प्रोग्राम में हमारा मौजू भी यही है। आप तक पैगाम भी हम ये पहुँचा रहे हैं, दीन के साथ वाबस्ता हो जाओ हज़रात ग्रामी। और मेरा आखिरी ये पैगाम है कि दीन इस्लाम करबो बला के मैदान में जब था, वहाँ से पैगाम लेकर, हुसैन का पैगाम लेकर दो शहज़ादे निकले थे, जिसे गाज़ियान करबला कहा जाता है। एक गाज़ी का नाम हज़रत सैयदना इमाम हसन मसन्ना है, हसन बिन हसन यानी इमाम हसन मसन्ना है, और दूसरे गाज़ी करबला का नाम इमाम ज़ैनुल आबिदीन है, यानी अली बिन हुसैन है, इमाम ज़ैनुल आबिदीन उनका नाम है। ये पैगाम करबला से लेकर निकले। लोगों, करबो बला के मैदान में हमने आँखों से देखा, हमारे छोटे छोटे बच्चों को दीन की खातर उन ज़ालिमों ने शहीद कर दिया। उन्होंने, बच्चों ने इस्लाम की खातर जामे शहादत नोश किए। हमारे साथ ये जुल्म सितम हुआ, पानी बंद कर दिया गया। इमाम अली मुकाम सैयदना इमाम हुसैन वो हस्ती हैं कि जिनको नबी पाक कभी हाथ चूमते हैं, कभी चेहरा चूमते हैं, कभी गर्दन चूमते हैं, प्यार करते हैं। आज उस शहज़ादे हुसैन को, इमाम हुसैन को आज करबो बला के मैदान में उन ज़ालिमों ने नाहक शहीद कर दिया। पैगाम पहुँचा रहे थे दीन का, उन्होंने शहीद कर दिया। गाज़ियान करबला ये पैगाम लेकर निकले और पैगाम वो आज हम तक है। लोगों को पता ही नहीं है। लोग एक का जिक्र करते हैं जी, काफ़िले के साथ एक शहज़ादे इमाम ज़ैनुल आबिदीन जी गए, दूसरों का जिक्र ही नहीं करते। हम आपको बताना चाहते हैं कि दूसरे जो शहज़ादे थे उनका नाम हज़रत सैयदना इमाम हसन मसन्ना है। ये इमाम हसन के बेटे हैं। करबो बला के मैदान में अहले बैत के घर वाले नहीं थे, सहाबा इकराम की औलादें भी वहाँ पर मौजूद थीं। तो हज़रत ग्रामी, हम अहले सुन्नत हैं, हमारा अकीदा बनता है हम नबी के हर यार के वफ़ादार हैं, हम नबी के हर यार को मानने वाले हैं, हम हर सहाबी के मानने वाले हैं। और जो इख्तलाफी बातें चल रही हैं सोशल मीडिया पर, उनका हमारे साथ कोई तल्लुक़ नहीं है। हम तसव्वुफ़ का ये मोहब्बत का पैगाम आप तक पहुँचाते हैं। अल्लाह की बारगाह में दुआ है, अल्लाह तबारक व तआला आप सबको दीन इस्लाम के साथ वाबस्ता रहने की तौफ़ीक़ अता फ़रमाए। मैं आपको बताऊँ, ये शहज़ादा इमाम हसन मसन्ना जो हैं, ये हज़रत इमाम हसन मुज्तबा के बेटे हैं। ये इमाम हसन मुज्तबा वो हैं जो सैयदा कायनात सैयदा फ़ातिमतुल ज़हरा सलामुल्लाह अलैहा आपकी गोद में जब आए तो आपने देखा चेहरा, कहा ये तो मेरे वालिद गिरामी मोहम्मद मुस्तफ़ा की ये तस्वीर है। अबू बकर ने उठाया, कांधों पे बैठाया, कहा ये तो रसूलुल्लाह की तस्वीर है। हसन उसे कहते हैं, हसन उसे कहते हैं जो सैयदा ज़हरा की गोद में है और ज़हरा खुश हो जाए, उसे हसन कहते हैं। हसन उसे कहते हैं जो हुसैन के बड़े भाई हैं, हसन उसे कहते हैं। हसन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिसे कहें ये मेरा बेटा है, हसन उसे कहते हैं। उनके बेटे सैयदना इमाम हसन मसन्ना भी करबला के मैदान में मौजूद थे। आप भी करबला के अंदर गए, जंग लड़ी,
17 آدمیوں کو آپ نے یزیدیوں کو واصل جہنم کیا، یہ بھی کربلا کے غازی ہیں۔ تو آئیے حضرات ہم اسی تصور کے اپنے پروگرام کو لے کر آگے بڑھتے ہیں محمد عبید کی طرف۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ کل آمن باللہ وملائکتہ وکتبہ ورسلہ لا نفرق بین احد من رسلہ آمنت باللہ صدق اللہ العظیم۔ حضرات گرامی، میں نے آپ کے سامنے قرآن پاک کی آیت کریمہ پڑھی جس میں اللہ تعالیٰ نے ارشاد فرمایا تمام ایمان والے اللہ پر اور اس کے فرشتوں پر اور اس کی آسمانی کتابوں پر اور اس کے رسولوں پر ایمان رکھتے ہیں اور کسی بھی رسول میں فرق نہیں کرتے۔ اس میں جو مین چیز ہے وہ ایمان ہے۔ ایمان ہوتا کیا ہے، ایمان میں کیسے داخل ہوتے ہیں، یہ میرا آج کا موضوع ہے۔ تو اللہ تعالیٰ نے قرآن پاک میں ارشاد فرمایا تمام ایمان والے اللہ پر اور اس کے فرشتوں پر، اس کی آسمانی کتابوں پر اور رسولوں پر ایمان رکھتے ہیں۔ ایمان لفظ امن سے بنا ہے، لیکن اصطلاح قرآن میں ایمان سے مراد عظمت مصطفیٰ ہے، نبی پاک کا احترام ہے۔ اگر کوئی شخص اللہ پر اور اس کے فرشتوں پر اور اس کی آسمانی کتابوں پر ایمان رکھے اور رسول اللہ صلی اللہ تعالیٰ علیہ وآلہ وسلم کو اپنا حاکم نہ مانے تو وہ دائرہ اسلام سے خارج ہے۔ اور اگر کوئی شخص رسول اللہ کو اپنا حاکم مانے اور آسمانی کتابوں اور فرشتوں اور اللہ پر ایمان بھی رکھے تو وہ اصل میں صحیح ایمان میں داخل ہے۔ اللہ تعالیٰ نے قرآن پاک میں اور بھی جگہ ارشاد فرمایا، جیسا کہ نبی پاک کے حوالے سے ہے نا کہ یا ایھا الذین آمنوا لا ترفعوا اصواتکم فوق صوت النبی، یہ والی آیت جس میں اللہ تعالیٰ نے ارشاد فرمایا ایمان والے تمہاری آواز نبی پاک کی آواز سے بلند نہیں ہونی چاہیے کہ ان کی بے ادبی نہ ہو جائے۔ یعنی اس سے یہ ثابت ہوا اگر ان کی بارگاہ میں تھوڑی سی بھی بے ادبی ہو جائے تو بندہ اسلام سے خارج ہو جاتا ہے۔ تو لیکن آج کا جو دور ہے کسی کو کسی بات کا معلوم نہیں ہوتا اور اپنی طرف سے من گڑت باتیں کرتے رہتے ہیں جس سے ایمان سے بھی مسئلہ پیدا ہو جاتا ہے۔ آج کل یہی سارا کا سارا تو مسئلہ ہے، لیکن ایمان وہ ہے جس میں نبی پاک کو اپنا حاکم مانا جائے، اپنے دل سے نبی پاک کو اپنا حاکم مانا جائے۔ اللہ تعالیٰ نے کہا ہے نا کہ ایمان والو نبی پاک تمہاری جانوں سے بھی زیادہ کے مالک ہیں، تمہاری مال اولاد سے بھی زیادہ کے مالک ہیں۔ یعنی کہ نبی پاک کا جو احترام ہے، نبی پاک کی جو محبت ہے، نبی پاک کا جو عشق ہے، ہمیں اپنے مال و جان سے بھی زیادہ کا ہونا چاہیے۔ اس میں سے خلاصہ یہ ہے کہ اللہ تعالیٰ نے قرآن پاک میں جہاں بھی ارشاد فرمایا یہ کہہ کر ارشاد فرمایا یا ایھا الذین آمنوا، یہ کہہ کر نہیں پکارا کہ اے نمازی، اے ساجد، اے ماہد، اے موحد، لیکن جہاں بھی اللہ تعالیٰ نے ارشاد فرمایا یا ایھا الذین آمنوا، اے ایمان والو۔ ایمان والے کون لوگ ہیں؟ ایمان والے وہ لوگ نہیں جو نمازیں پڑھتے ہیں، جو عبادت کرتے ہیں۔ نمازیں پڑھنے عبادت کرنے کے لیے تو شیطان بھی تھا، شیطان اللہ کو بھی مانتا تھا، فرشتوں کو بھی مانتا تھا، فرشتوں کا سردار تھا، ساجد تھا، لیکن اللہ تعالیٰ نے ارشاد فرمایا وَكَانَ مِنَ الْكَافِرِينَ، شیطان کافروں میں سے ہے۔ شیطان کافروں میں سے ہے، کیونکہ وہ نبی کی عظمت کا قائل نہ تھا، نبی پاک پر اس کا ایمان نہیں تھا، اس لیے اللہ تعالیٰ نے اس کو کافروں میں شامل کر دیا۔ اللہ تعالیٰ نے کہا وَكَانَ مِنَ الْكَافِرِينَ، شیطان کافروں میں سے ہے کیونکہ وہ نبی پاک کی عظمت کا قائل نہ تھا۔ اور آخر میں یہ میری آیت ہے، اللہ تعالیٰ نے ارشاد فرمایا ما کان محمد ابا احد من رجالکم ولکن رسول اللہ وخاتم النبیین، جس کا ترجمہ میں اپنی زبان میں ایسے کرنا چاہتا ہوں کہ نبی پاک کے بعد کوئی بھی نبی نہیں ہے۔ اور آج کچھ لوگ ہیں جیسا کہ مرزا غلام احمد قادیانی کے ماننے والے، وہ مرزا غلام احمد قادیانی کو بھی نبی مانتے ہیں، لیکن اللہ تعالیٰ نے قرآن پاک میں اس قرآن میں ارشاد فرمایا جس میں کوئی بھی بات جھوٹی نہیں ہے، جس میں اللہ تعالیٰ نے ارشاد فرمایا نبی پاک علیہ الصلوۃ والسلام اللہ تعالیٰ کے آخری نبی ہے، اس کے بعد کوئی نبی نہیں ہے۔ میرا بات کرنے کا مقصد یہ ہے کہ جو بھی نبی پاک کی عظمت کا قائل ہے، نبی پاک کو اپنے دل سے حاکم مانتا ہے،
ایمان میں اصل میں عقیدہ اس کا بھی یہی ہونا چاہیے کہ نبی پاک حاکم ہے، تو وہ ایمان میں داخل ہے۔ دعا ہے کہ اللہ تعالیٰ ہمیں بھی ایسا ہی جذبہ، ایمانی جذبہ عطا فرمائے اور ہمیں ان تمام باتوں پر عمل کرنے کی بھی توفیق عطا فرمائے۔ وما علینا الا البلاغ المبین۔